सतगुरुदेव री जय हो। आज आपने एक संत ने मलवा थी आपने कोई फायदो वे, वा एक कल्याणमयी बात है सा, जको आप हुणजो ने हीकजो सा। और केवत है कि फूटा मुंह हाजा मेलो, तो आप हीकजो, तो हीको तो आगे थी आगे, आगे थी आगे, आगे के अमर वेल वे। तो हीको तो आप वरे कने आवा वाली पीढ़ी ने बता सको सा। ये कौरवों पांडवों रे युद्ध हुयो, युद्ध हुयो तो सबों ने ठा ई है कि महाभारत रो, हंगों ने ठा ई है केड़ो युद्ध हुयो। पसे वण में लाखों करोड़ों मनक मरिया, रिश्तेदार ही मरिया ने जो कोई है धके है जो वण में है सुपड़ा साफ हुया। वण में कोई हुयो के हैंग युद्ध बीजो हुयो, पटियो ने पसे कृष्ण भगवान कियो के थोंथी पाप घणा पा हुया अभी पांडवों, जको ए पाप तो थे हिमालय हाड़ गाळो तो थोंरा पाप नष्ट वे। ने के पसे अश्वमेघ यज्ञ करो। जब पांडव बोलिया कि मैं अश्वमेघ यज्ञ पो करोगे, तो के अश्वमेघ यज्ञ कीधो। देखो, 12 गोमों रे में, 12 गोमों रे में जतरो अनाज पैदा वे, वो अनाज प्रजा रे खाए जतरो राखे और बीजू सब दान पुण्य में करे और वे पांडव खरीदे ने पसे वनो बीजा राज्य में दान पुण्य करे। भाई, बा के 2-4 साल, 6 साल हैंग अनाज भेळू कीधु के भाई अश्वमेघ यज्ञ करीजे तो खर्चो घणो वेई। जे वो हैंग करे पूने पसे अश्वमेघ यज्ञ रो घोड़ो लियो। वण घोड़ा ने कियो के भाई एक दन में वो घोड़ो जतरो ही फरी, वे गोम हगरी जीमी 12 दन। 12 दन जे के पांडवे बोलिया, कुंता जी बोलिया माजी के कृष्ण, ये तो है बच्चा, मारी हुई है उम्र। मूं थने पूछूं के मोने कोई ठा पड़ी के अश्वमेघ यज्ञ पूरो हुयो? जे के भुआ, ओ बहुत अच्छो प्रश्न है कि अपन कोई भी अपन काम सफल वे तो अपन ठा तो पड़नो सहीजे ने, अबे बैलेंस करावो जे अपन ठा पड़े के बैलेंस आयो फोन में। जीरो जीवन के मोने ठा तो पड़नो सहीजे। जे वणे कियो के देख, अश्वमेघ यज्ञ पूरो वेई, जे आकाश में घंटी वाजी। और मंदिर में टंको नी वाजे, जियो के घंटी वाजी आकाश री। आकाश री घंटी वाजी, जको पूरी सृष्टि में हुणीजी वा घंटी। जे के वाह भाई, अश्वमेघ यज्ञ कीधो, हैंग देश विदेश रा राजा, महाराजा, प्रजा, वणों रा राज्य रा सब, जटे गांव में जटे खाणू, जटे गांव में जटे वटे जीमण। वा हैंग जीमिया कीधा, ने पसे के हैंग जीमिया, जे के हां सा जीमिया। के पसे के भुआ थे जीमो पा। हैंग जीमिया, कृष्ण भगवान जीमिया। हैंग और लास्ट में कुंती कियो के मुई भी जीमूं मैं। जे कुंती जीमी, नी द्रौपदी, सॉरी, सॉरी। हैंग जीमिया ने द्रौपदी पुटे रिया। जे पसे द्रौपदी जी जीमिया, जीमिया जको साळू भरता था द्रौपदी जी ने पोतारी वन जूठी वाटकी में थाली में एक सावळ रो दोणो देखियो। जे के हमें मोने सावळ रा दोणा नोकूं तो पाप लागे, खाऊं तो मैं सळू भरियो फूं। वणे को कीधु कि वो सावळ रो दोणो एक कटोरी में टाळे ने मेलियो पो। सावळ रो दोणो मेलियो ने पसे वाट जोवे, इंतजार करे कि भाई आकाश में घंटी वाजी, नी वाजी घंटी, समय गियो। जे पसे पांडवे कियो के कृष्ण भगवान, मोरो अश्वमेघ यज्ञ कोई हुयो? जे के सा, आपरे अश्वमेघ यज्ञ पूरो नी हुयो के। पूरो हुयो वे तो आकाश में घंटी जरूर वाजती। तो के खेर खबर करो कि कोई न कोई गांव में भूखो है। जे पसे वटी धोबी रे वास में गया, धोबी एक बोलियो के मैं कपड़ा धोवो जे एक अलगा थी पाणी लावो, मोरे जन पाणी नी वे के, वण दन मैं पाणी लेवा जाऊँ पहाड़ी इलाका में। अण पहाड़ी इलाका में एक संत तापी रियो है, जको वो भूखो वे तो ठा नी सा। जे के वा भाई कोमदार कणवारियों ने मेलिया के जाओ वण संत ने के लेन आवो। वे गिया के महाराज, हालो के, ऐसो मैं एक कीधो, आप जीमवा हालो। जे के मूं थोंती नी आऊं, कोम सुधारो तो पड़े पधारो, पंडे खुद पधारो के, जो पोड़वो न मेलो के, थोंती मूं नी आऊं। वा वणी जाइन कियो के महाराज तो नी आवता, तो पोड़वो ही वाट जोवे। पोड़वे कियो के भाई जाणू पड़ी, वे तो 17 पुत्र था, वे के नट सके। पोड़वे कियो के कोई बात नी, मैं पा जाइयो। तो आखिर वण रो एम तो के मैं राजा हो, मैं कण वंशज थियो, मैं यूं कीकर जाइयो। जे वणी वे रेजा वसैया वण बावसी वास्ते, गुरु महाराज वास्ते रेजा वसैया के संत महात्मा आवी हेटी वेन। ने रथ ने रेकड़ा ने हेंग लेन गिया। गिया जको जेन कियो के बावसी हेंग जीमिया ने मोरो अश्वमेघ यज्ञ जी पूरो नी हुयो, ने मैं आपरो स इंतजार करो जको हमें आप हालो। जे गुरु महाराज बोलिया, संत महात्मा के सामने आवा ने तो तैयार हो, पण मने 101 अश्वमेघ यज्ञ रो फल दियो तो मूं आऊं। हमें पड़े तो मनो मन हजमिया के हमें ओपो कने तो एक ही जे पूरो नी हुयो, ने 101 अश्वमेघ यज्ञ रो फल लावणो कठो, एक ही जे पूरो नी हुयो। वे तो वणारे हलकारो ने दीदी हुकम के रेजा हो तो कोई मतलब कोनी अठे बेवा ती के। ओपे कूट मार करे ने लेन जाई सको नी, कूट मार तो दुर्योधन वे तो कर सके, 17 पुत्र कीकर करी। हमें यूं करो के हालो आपो घरे। जे वे पासा घरे गया, घरे गया ने घरे जाइन निराश वेन बैठा। के द्रौपदी जी बोलिया के थे पोसी पौड़व लेवा गया ने महाराज क्यों नी आया? जे के महाराज ने कीकर लावणा, लावा रो कोई रस्तो ही तो नी है। अरे के थे गया लेवा तो आया क्यों नी, कोई कारण तो वे के। जे पौड़व बोलिया के महाराज तो वे तो 101 अश्वमेघ यज्ञ रो फल मांगी रिया है, ने ओपरे जी एक यज्ञ पूरो नी हुयो। ने हम 101 रो करो लावणो फल। वा ठीक है के कोई बात नी, थोती नी है तो देखो नी, मुई ट्राई तो करूँ, जेन कोशिश तो करूँ। के द्रौपदी, मैं रेजा वसैया, मैं तोरण लगाया हेंगते, मैं अतरा सजावट कीधी, मोती नी आया तो थूकी दोरी वे। के वेवा दियो ने देखो नी, मने दोरी तो के। जैन तो उनी दर्शन तो पावे। और द्रौपदी जी गया वटे, जाए ने अड़वाणा पगे गया। जाए ने कियो के कोई बावसी के थे, अतरा के ओन क्यों करो के? हालो के जीमवा के, हेंग जीमिया ने थे पछे वस्ती में हो तो भूखा थोड़ी, थे भूखा रहो तो मोरो अश्वमेघ यज्ञ पूरो कीकर वई। आपने हालणू पड़ी। जे बावसी बोलिया के बेटा देख, था पौड़े वया, तो वणो ने ओस कियो। ने थने ओस को के 101 अश्वमेघ यज्ञ रो मन फल दे, तो मूं आवा ने तैयार हूँ। या के सा बिल्कुल मूं देवा ने तैयार हूँ, पण मैं भी हुणियो है के संतों ने अगर कोई मलवा जाए ने अड़वाणे हालीन पा जाए, अड़वाणा पगे हालीन जाए, तो एक कदम रे माथे एक अश्वमेघ यज्ञ रो फल वे, मले। तो मारा मूं कतरा कदम हालीन आयो, कतरा पौड़ा भरिया है, हिसाब करो पो। जो बाकी वे तो मूं दोला, ने वधारे वे मारा, तो मारी झोली में घालो। जो मूं ओ सुनड़ी रो पल्लो वसाऊं, जो मारा फल मन दियो मूं लेन जाऊं, ने कम वे तो मूं दऊं। के बावसी तो कोई देखियो ने पाकी उठे ने दौड़िया। वणो ठा पड़ियो के मैं आ तो माथा ऊपर लिए। ने वास्तव में केवत है के संत मिलन को सालिए तज कुल अभिमान को अब कण कुल थी हो ने कोई है ने ज्यूं ज्यूं पग आगे धरे ज्यूं यज्ञ समान। कि अबे ओ वटे संतों मलवा जो वटे के मैं ठाकर हो ने मैं वे हो ने मैं वो, वटे कोई नी हालतो। वटे तो सिर्फ एक धूड़ जमी थी जुड़े ने एक वणो सरनो री धूड़ रज वीन अपन जाणू पड़े। जे कड़े संत दर्शन दिए। वा बावसी आया, आया तो हमें जीमण कीधा, घालिया, तो जीमण है ही कोनी। जे हमें को करे? जब से कृष्ण भगवान कीधी कळा, जको द्रौपदी जी पेला के सा मोरे के लावो, संत बावसी के जीमण लावो, जे के उबा रो, पेला मोरे पाणी पावो, पसे के जिमाड़ो। पाणी रे वो सावळ रो दोणो धोवे, ने वण गिलास में नोखे, ने वो सावळ रा दोणा वाळू पाणी कृष्ण भगवान ने दीधो, हाजू पाणी वणो ने दीधो, गुरु महाराज ने, ने कृष्ण भगवान हजमिया मनोमन के थुई मारी बहन है द्रौपदी, पाणी पीधु के हेता जी भंडार भरोणा, गुरु महाराज जीमिया, ने आकाश में घंटी वाजी, ने अश्वमेघ यज्ञ पूरो हुयो सा। ने बात अच्छी लागे तो सब्सक्राइब भी करजो, नहीं लागे तो कोई बात नहीं सा।